चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती जगदंबी ज्वालामुखी, समाजेरो कुलदैवत संत शिरोमणी सेवादास महाराज एनु नतमस्तक वेताणी, कारण छ वत कार्य छ, कारण घडेरेती कार्य लेम आयो। देवतुल्य हमार मातोश्री मेतीबाई मंगू राठोड, ई स्वर्गवास वेगी। ये परमात्मा परमेश्वरा, बिछड़ो हुयो आत्मा तारे कन आयो छ, एन पुनर्रूपी मानवेरो जन्म द। ये नाईक परिवारे जे दुखेरो डोंगर कोसळगो, दुख सहन करेर शक्ती द। कारण संत महात्मा के, आई विना स्वामी तिन्ही जगाचा भिकारी। ये हमारी याडी, दी बेटा तीन बेटी आज अनाथ वेगे। हमार दी भाई, नानक्या भाई गणेश राठोड अन वोती नानक्या भाई भावराव राठोड, ये तो एक मिनार बाद हमारी याडीन भूल जाय, बंजारार संस्कृतीर हसाबेती। पण आज ये घरेवडीती जर अनाथ वेगी हुई तो हमारी तीन भेन। अन ये याडी मंडप नाकेती, भजन्या बलायती अन पंगत खरायती हमारी याडी मोक्षेन जायवाळ छे। ये याडीन जर ठीकच मोक्षेन ले जायेर हुई हमार गणेशेन अन भावरावेन, तो एकच काम करणू लागिय। जे याडी रिकामी जागा भरन काढती ती बेटी, ऊ जागा जते ताणू भरन काढेवाळ छेनी, वते ताणू हमारी याडी मोक्षेन जायवाळ छेनी। करताणी बोलतू बोली जेठालाल महाराज की जय। जगद्गुरु भीमवंत महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। जय जगदंबा तूची अंबा, मायावर तीन देव परती याडिया, मायावर तीन देव परती। आकाश बळाई धरती, आकाश बळाई धरती, जगे माई याडी परती, लीला करेगी तारी कीरती। जय जगदंबा तुझी अंबा, हे मायावर तीन देव परती, याडी, हे मायावर तीन देव परती। हे आकाश बळाई धरती, आकाश बळाई धरती, हे माये याडी परती, लीला करेगी तारी कीरती। हो, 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 हो। जय जगदंबा तूची अंबा, मायावर तीन देव परती याडी। हे मायावर तीन देव परती। आकाश बळाई धरती। आकाश बळाई धरती, जगे माई याडी फरती, लील करेगी तारी कीरती। हरिचंद। हो। वो जगत जननीर कीर्ती शिलक रे जावच। हा। अन दुसर जन्मेवाळ याडीर कीर्ती शिलक रच। ऊ याडी आपण पेटेम रा जना जर डेट जायची गोळी गल्ले वाळरा, तो आपण आत न वाळरा। कारण अनंत उपकार जर व्हिय तो जन्मेवाळ याडीर छ। पण हम जन्मेवाळ याडीन हम भूल जा रे। करताणी केर छ, देव दानव ऋषी मुनी। सेरी किदी भरती याडी, सेरी किदी भरती। चार गाणी चार वाणी, सेरी किदी भरती, हे याडी सेरी किदी भरती। जय जगदंबा तुझी अंबा, हे मायावर तीन देव परती, याडी, हे मायावर तीन देव परती। बोल, बोल। आकाश बळाई धरती, आकाश बळाई धरती, जगे माये याडी फरती, लीला करेगी तारी कीरती। हो, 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 हो। करताणी साळ्या भेड्यार साकी केवाळो समाज आज वेदेन पूचो भिया, तो सेवादास महाराजेर पगेती। करताणी ज्याचे खावे मीठ, त्याचे काम करावे नीट। करताणी एक ध्रुव पद बोले वाळचा, सेवा भायार सेज वात के ना के, अबे ताणू से महाराज के, की भाया रुईगडेर माई पासा रमरो तो अन जुरी राजार नाव लोटो। आता एकेन एक भजन्या जर वळकाणी न रे तो जील खेचेनी लोक। तो सेवा भायार जुरीर नाव कना लोटो हुय। अरबी समुद्र छ कतरा दूर। अंदाज छेनी, जातू जातू 3 दन 3 रात लागच। अन वो जुरी बामणेन सेवा भाया काई मालम। वळकाणीर लोक फडेप ताडपत्री ढाकेनी। आपणो फड वगाडो पडगो तो ताडपत्री ढाकेनी। केनी। येर कंड मुरेद कच। अन वो जुरी राजान काई मालम। पण बाबा, तार नाम रोहिदास। एक दन सेवादास महाराज जूर मोतीरो व्यापार करतो तो, अन जुरी राजा अरबी समुद्रे माईती नावेरे ऊपर माल लातो तो, माल वेटतो तो। अन जना जुरी बामण सेवादास महाराजेर संगडीन को कि तम अतरा भलो माल ले जाव छो, तमार कन काई छे साधन, तमेन जर कोई लूट लिया, तमेन जर चोर लिया, तो तमेन फांसी खायेर पाळी आय। पण सेवा भाया सोबतेर माटी को, जुरी राजान केना को, हे राजा, चोरेरो काळेर डर तोन, पण जते ताणू ई हस्ती हमार सोबत छ, वते ताणू हमारो बाल बाका करेवाळो छे। जना जुरी बामण विचारो, यर नाम काई छ, तो यर नाम सेवालाल महाराज छ कला। वदन वो जुरी बामणेन मालम वियो छ की बंजारा समाजेर माई सेवालाल महाराज छ। अन शेवटेर शने पर से नाव डगमगारी, वो टाइमेन काळेर वणा मनक्यान कुणसी वात हरदा आवच। जसो मरेर टाइमेन नात्या पोत्या से सगा सेण हरदा आवच, वो टाइमेन जुरी बामणेन हरदा आई वात का सेवादास महाराजेर सोबतेर माटी कोतो, करन सेवा भायान हकारो तो, न तो आपणे समाजेर देवेन हकारेन लोक अतरा नकामे छेनी। जय भीम बोलो, नागपुर चलो, जय मुंगसाजी बोलो, धामणगाव चलो। बामण आपणे देवेन हकारच काई? अडली गाय काटे खाय बाबू, वदन जीव जारो तो करन हकारो र रोहिदास। करन के हे मोतीवाळा समाजेन आऊं करन को आश्वासन देगो भाटा फूट जाय। पण तार फतर बोल हुकेवाळ छेनी। कुणसे खोळार माई गावडी चरारो छी, एक डाव समाजेन आजो, भेट देजो। अन जसो गावडी लवारा सारू रामच, वसो समाज हमारी याडी भेन तार सारू रामरी छ रे करन के सराची खोळाम चरायो गावडी। बोल बोल। लगा, लगा। सराची खोळाम चरायो गावडी। परसण वेगी जगदंबा याडी। पुरे भारत नाम चारी वाडी। सेवालाल। आजो रे रखेवा। ए मोतीवाळा, आजो अन समाजेन भेट देजो। रोहिदास, एक डाव सेवा भाया मार सपनेम आयो। वामनवाडी सुतो वेरो खोळार माई, पुटे लारती धरण तिनी वडीती जंगल, वामनवाडीम एकले घरेम सुतो वेरो, अन सेवा भाया मार सपनेम आयो। प्रकाश, सोगो कला। म को कुण छी? म सेवा भाया छू कला। म को बापू, ए वामनवाडीम कसेन आयो? मोठे तांडेम जायर, गणेशपुरेन जायर, पोरान जायर, उमरीन जायर, नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, महाराज येवर सपनेम आयर। अरे तू हिंडी फरीची कला, तोन के जाऊ छू। म को बापू, तोन मारी याडी भेन हाकार, मार बाप हाकार, 7 सालेर छोरा कनती 90 सालेर डोकरा म को जयंतीर माई डीजे प नाचच। मारी याडी 6 सालेर छोरी कनती 89 सालेर डोकरी ताणू डीजे प नाचच अन तू आयस नी। ढेर उठन हुबरे जाऊ चुर कला। पण 3755 गौधन वत रामच। अन वोनु हुड्यांग सोयाबीनेर कटार सगट नाकेनी न काई आऊ रे कला। जते ताणू सोयाबीनेर कटार सगट नाकेवाळ छे, वत ताणू जयवंती मायवाळो। करन के सराची खोळाम चरायो गावडी। भीमा पिता धर्मणी याडी। बोल, बोल। हमारो नानक्या भाई रामराव भिका राठोड गणेशपूर, हमार नानक्या भाई समती 21 रुपया, अनिताबाई रामराव राठोड, ई मार भेन, ये मार भेने समती 21 रुपया, मार सासूर आत्मान तिरकाल शांती मळ, पुनर्रूपी मानवेरो जन्म मळ, अन असेच आवळे गवळेर कुटुंबेर माई जन्मेन आव। सूरज कुमार रामराव राठोड, ये मार बेटा समती 21 रुपया, सौभाग्यवती सोनाली दयाराम पवार, ये मार भेने समती 21 रुपया, दयाराम सुदाम पवार हिवरी, ये बापू समती 21 रुपया, विश्वास केशव जाधव वसंतपूर सेलू, एर समती 21 रुपया, पूजाबाई विश्वास जाधव, ये मार भेने समती 21 रुपया, हमारो नानक्या भाई गणेश मंगू राठोड, येनु समती 21 रुपया, हमार बोडी छायाबाई गणेश राठोड, एर समती 21 रुपया, निर्गुण गणेश राठोड, ये याडीर पोते समती 21 रुपया, राहुल धर्मा राठोड, ये भाऊ समती 21 रुपया, गिरधारी चव्हाण सावरगाव गोरे, ये हमारो मामा, एर समती 21 रुपया, अन श्यामराव गोपा राठोड छनी। हा, श्यामराव गोपा राठोड, ये हमार मोटे भाई समती 21 रुपया। अन हमारो मोटो भाई नारायण महाराज सेवादास नगर, येनु समती 11 रुपया। करण केर छ आपणेन, की यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। जनाई हम गणेशपुरेर माई आवा, तो ई याडी हकीकतेर माई स्टेजे बोलरे करन छेनी, पण वो दोई सगे बेटा पेक्षा मन कनेर समजी तो करतानी हमेन असो वाटच, ए भगवान, अशी याडी सेन देस, अन वसच याडी सेवा अवलादेर हातेती भेणू, न तो भजन छ रोहिदास, खाती हरगो लोखंड पोलादेती, याडी बाप हरगे अवलादेती। आज ये याडीन पूछ, या तोन कतरा छिचार छ तो चार लाल कच। चार छिचार वेर बाद आज हमारी याडीरी जट कल्टीवेटरेती फुटेनी। काई करीची वो अवलादेन? नूण लगान चाटीची काई? याडी एकच मांगो। कोनी? असो मांग्या की सेवालाल महाराजे सरीको, वसंतराव नाईके सरीको मांग। करण आज ई याडी चली गी। हमार दी भाई विचार किदे, 8 दनेर आंगाडी आय तो म काई भावकी काई खरो छेनी, डोकरी बाटी खारी कोनी, काई करणू काई सुसेनी, भावरावेर मुंडो नानक्या सो वेगो, करतानी हमार भजन बोलेर विचार छेनी, पण करिया काई वेळ प्रसंग छ करन हमेन वाटच, दोई भाई विचार कररे छ, अन दोई भाई मनेर माई केरे छ। काई करा, काई करा सुसेनी काई। चल। काई करा सुसेनी काई, याडी छेनी मंडपे माई रे, काई करा। काई करा सुसेनी काई, याडी छेनी मंडपे माई, याडी छेनी मंडपे माई। काई करा सुसेनी काई। याडी छेनी मंडपे माई, याडी छेनी मंडपे माई। हो, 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 हो। काई करा सुसेनी काई। याडी छेनी मंडपे माई, याडी छेनी मंडपे माई। कोनी? जना याडी मरच, जन बेटी बेटान याडी दक कळच। हमारी याडी बाप अंगाडी मरगेच हमेन कळच, पण जते ताणू याडी बाप जीवते छ, वते ताणू मनक्या टाटा बिरला रच। अन जर याडी बाप मरगे तो ओर सरीको अनाथ कोई छेई। कारण वो याडीर विषय बोले तो हमार घम भरावच। करताणी केर छ के मनक्या एक दन जायवाळ छ। माया बड़ी चोरटी काट कलीजा खाए, अकेला कबीर कहाँ कहाँ दुआ लगाए। करण बाबा, ये मायार माईती कोई कोनी छूटे, ऋषि मुनि जपी तपी योगी संन्यासी चले गए। करण भजन को, मायारो घराणो रे, मायारो घराणो। एक दन मनक्या छोडताणी जाणो। लाडले बोल, बोल। पाप पुण्येरी लागया ओ। बोल, बोल। मायारो घराणो रे, मायारो घराणो। एक दन मनक्या छोडताणी जाणो। मरगे दादा दादी। लाडले कीन बदी। हे पाप पुण्येरी लागया ओ आदी नीर। रोहिदास, एक दन पाप पुण्येरी यादी लागेवाळ छ। जे याडी बापेर माई वेला पाडे भिया, वो दोम दोम करे सवाई रेनी। आज खाली मजाती, पण याडी बापेर जर अळकळाट लागे, तो वो दन वोन बाटी टोपरो पाणी घी व्हे जाय रे। कारण के मायारो घराणो रे, मायारो घराणो। ए, मनक्या छोडताणी जाणो। मरगे दादा दादी। बोल, बोल। ए पाप पुण्येरी लागया ओ आदी नीर। मायारो घराणो। पचा, ए गणेशपुरेर माई मनू पटल्यार। अब ये मनू पटल्यान तीन तांडरी हरिचांद। वोना तीन तांडरी। अब एके पटल्यान तीन तांडरी कशेन करणू? पण हा, तीन तांडरी कीदो। अब तीन तांडरी करेप कारभार मोटो होगो। अब कारभार मोटो होगो तो पहिली नाम काया पाडो। हा, काया नहीं बोलच निकला। एर नाम काया। दुसर लायो, ओर नाम माया। अन तीसर लायो, ई वेंडी बावळीच कला, एर नाम भक्ती। तीन तांडरी। मनू पटल्यान रपरप बोलतो जो। काळो होतराज पेटेम गाळ छ काई र तारे। हा, रपरप बोलणो। मनू पटल्यान तीन तांडरी। पेलीर नाम काया, दुसरीर नाम, अन तीसरीर नाम भक्ती। अब भक्ती करन के पर पटल्या इस्टेट कमाय, आडमाप इस्टेट कमाय, पेली तांडरी कन बेटो। सांज माणसी के नाको है, मार जर कम ज्यादा व्हे जाय, अन म जर मर जाई तो मार सोबत आईस क? जन पैल तांडरी के नाकी, देख, तू जते ताणू छी, वते ताणू तार सोबत रूचू कला। तू मर जार बाद म तार सोबत रेवाळ। वोन छोड दी। दुसरी कन गो। ए माया, माया, मार जर कम ज्यादा हेगो। हा, नत्तू चव्हाण गुंज, ये बापू सामुती 21 रुपया जिल करीन धन्यवाद। कारण के मायारो घराणो रे, मायारो घराणो। ए, एक दन मनक्या छोडताणी जाणो। लगा, लगा। लारले कीन बदी। ए पाप पुण्येरी लागया ओ आदी नीर। माया कन गो, ए माया, अवडी भली इस्टेट कमाय छू, अन मार जर कम ज्यादा वेगो, तो मार सोबत आईस? माया बोली, अवडी इस्टेट मेनतेर कमायची, रात वरत एक किदोची, सापेर पुटे पग दिनोची, औ, लाईने कनेन गोची कला, हा, इचू काडा कोनी देखो, अवडी इस्टेट कमायची, मन सोबत चाल कीची, अन म जर तार सोबत आवगी तो तार इस्टेट राख रांगोळी व्हे सवाई रेवाळ। तू मरई गो, तो तार इस्टेट म कला सुतळी तोड हाले देवाळ छे, हाले देवाळ छेनी। तिसरी तांडरी कन गो। अबे भक्तीन कनाईच कोनी बोलोचू, 12 मिनाम एक डाव बोलोचू कला। अन येन काई सता करू। पण तिसरी तांडरीन को रोहिदास। हा, है भक्ती, तोन केर अधिकार छेनी। पण कूचू कला, मार जीव थांबरो कोनी, मार जर कम ज्यादा व्हे जाय, तो तू मार सोबत आईस काई? जन तिसर तांडरी की, अर तार सोबतच कोनी, तार नाम जते थाणू रिय वोते थाणू म आयवाळ छु कलान तार नामे सोबत रेवाळ छु। करन ज्ञानेश्वर महाराज को, क्षणोक्षणी हाच करावा विचार, तरावया पार। पच काया म्हणजे ई नाशिवंत देह। ई एक दन ई मनू पटल्या सोबत कते ताणू रच, ए हांडी माईर वोका चलो गो, ई चली। काया वोर सोबत रेनी। माया कते ताणू रच, जत ताणू याडी बाप कमायवाळ रच, वत ताणू बोडी थाळी धोन दी भाजी, मुळा, शेज वाढन करच। ससरो कमायवाळो हुये वत ताणू। ससरे डेट चली गी। हा, ससरेन ताकू करणू लागच। बाबा, अब डेटेप जमानो छ अब। डेट जाय जुए मालेन कोई लेनी। हा, डेट जर चली गी हुये मनक्यार तो वोर वोन सापळ लेणू। फक्त डेट जायनी केर। जे कर्मचारी रिटायर हेगो हुये न वोन पेन्शन चालू हुये, वोर बोडी मातो दुखे देईनी। का? पिसार लालचेती। बाबू, जमानो हातळी भाती डुबार छ, करन के मायारो घराणो रे। मायारो घराणो। ए, एक जणा मनक्या छोडताणी जाणो। बोल, बोल। दादा, दादी। लारा लेकिन। ए बाप बुलेरी राजा आओ, आने रे। बोल, बोल, बोल। मनक्यारो जीवन फुले समान, अभिमानेती वात दानो दान। घर बनायो मंदिरा, परिवार सुंदरा, मीठो जगे माई रेणो निरा। ए मायारो घराणो रे, मायारो घराणो। ए घराणो मजा छोडताणी जाणो। बोल, बोल। वा भाई वा। पण कास्तकारी किदे तो जोड घरेरोज रेणू। मांगो मुंगाय बळ चालेनी। पलाटी खुंदच। हा, काई करीची पण आजेर कार्यक्रमेन नाविलाज छ मारो। कशी तरी मांगन लायचू निलियान, पण निलिया निकळो, पनी खाय खुवाय। हा, हा। अब ये निलियान काई सदररो कोनी, करन केर छ भजन हानू कच निलिया। मायारो घराणो रे, मायारो घराणो, एक दन मनक्या छोडताणी जाणो, मरगे दादा दादी, लार नेकीन बदी, पाप पुनेरी लाग यादी नी र। करन के मायारो घराणो रे, मायारो घराणो। ए, एक दन मनक्या छोडताणी जाणो। मरगे दादा दादी। लगा, लगा। दादा चलो गो, बाप चलो गो, घर दार धन लारा मेला गो। आठ आना के लोई, ए परिवारे माई, आखरी आयो बुढ़ापो नी रा। ए मायारो घराणो, ए मायारो घराणो। वा बिला। ए जन मनक्या छोडताणी जाणो। बोल, बोल। ए दादा दादी। बोल, बोल। हा, हा। हा, केर छ, जीव दान जर दिनो हुये हरिचंद, तो देव। जीव जर दान दिनो हुये हरिचंद, देव। देव। पिंड दान जर दिनी हुया, तो याडी। तो याडी। ई याडी पिंड दान किदी, कारण पाच औलाद हुई। काई हरिचंद? अन उपदेश जर ज्ञान वेटो भिय संत। तो संत वेटो छ। ये तीनच दान जगेर माई श्रेष्ठ छ बाबा। जीव दान दिनो भिय तो भगवान, पिंड दान दिनी भिय तो याडी, अन उपदेश जर दिने भिय तो संत। कारण ये तीन वातेर गरज छ। प्रकृती म्हणजे शरीरेन धापन जर अनाज मळतो भिय तो ये प्रकृतीन डिझेल पेट्रोल चावच रोहिदास। बाटी जर धापन खालदो अन मनक्या जर चलो जातो भिय तो प्रकृती सारू कीदो। पण खाले ताणी जर सोबत बांधले जातो भिय तो ओर नाम विकृती छ। म्हणजे लालचेम चलो गो। अन जे भूको रेतो भिय अन दुसरेन खरातो भिय ऊ भारतेर संस्कृती छ। हम इसे भूल गे। ऊ कदगो एक ऊ मार शाळो, धावलो बोलेवाळो। हा, धावला बोल जा, आब बुडे भस मनक्या। मस्त लडी बोलणू निवन। हा, पण आब काई करीची? वन जर बोले लागो, हा, तो भेनेन झल्ले जाय। वती भारी आज बोलो बापू। कारण आपणेन केर छ, दादा चलो गो, बाप चलो गो, घर दार धन लार मेल गो, पण हमेन काई करेन 4 बजी? हा? हमेन वसो काई हरदाईन। मियाँ बीबी राजी, क्या करे काजी। बस। ये 12 घरेरी 12 आवगी, आचे घरेन लुडी लगा नाकी। हा। मोवळेर लटा कतरा कतरा तो आई पण भाई भाई बिचड़ो पडा नाकी। करताणी बाबो, जमानो आज बेरेर सुंग लेताणी आचो खायेर छ। लार बोलेवाळ छ, एक भजन बोलेवाळो छु। कोनी काई? कारण बेरेर सुंग लेरो न आचो खायरो रोहिदास। अन ईज जगेर माई कामी आलो छ। करताणी विनोद चव्हाण बुटी, तिसरे नंबरेर जमाई, एर सामती 11 रुपया, सविताबाई चव्हाण, ये मार भेने सामती 11 रुपया, कृष्णा चव्हाण, एर सामती 11 रुपया, पपिता चव्हाण, एर सामती 11 रुपया, प्रतिमा राठोड, ये याडीर पोती, सावरगाव, एर सामती 11 रुपया, ज्ञानेश्वर चव्हाण, ये याडीर पोतो, एर सामती 11 रुपया, नूतन चव्हाण, ये याडीर पोतो, एर सामती 11 रुपया, नैतिक चव्हाण, एर सामती 11 रुपया, रचना चव्हाण, एर सामती 11 रुपया, पिलू चव्हाण, एर सामती 11 रुपया, अन छोटी चव्हाण, आसोली, येनु सामती 11 रुपया। करताणी आपणेन केर छ की, गणेश, हा, गणेश रोज नाम मुंडेर माई आवच। कारण केर छ आपणेन रोहिदास, कोमट्यार पूजा आठो क्याम, वा मत क। कोमट्यार पूजा, बामणेर पूजा, मारवाडीर पूजा, मराठार पूजा, अन गोरमाटीर पूजा, गंगाळ मंगाळ, रप रप बोलणी वावरे माईती आय छी काई? हा, गोरमाटीर पूजा जर भिया, तो गळगळ। हमार फुलुमरीन पूजा कीदे कंकाळी। बाप 125 लोकू घर बाटी खाया। जेर घर बाटी खाना वोर नाम क्यालिंडरेप लकल। हा, कंकाळीर तीन पिला काटो। 125 लोक आपणेन बलायच, अन 125 लोकू घर आपणेन कला जेवणेन जाणू लागच। माटी 125 लोकूर यादी करनाको, 40 लोक कुटुमेर, हा, 165 लोक वेगे। माटी 200 लोकूर लगावण करनाको, हा, अन बाई सांजवणार छूटी। मायाऊ, सांजवणाशी डिगरी आहेस। छायाऊ, सांजवणाशी डिगरी आहेस। मार लार गडबड छ न मार बलायवाळो कोई छे। 40 बाई ई के नाकी। कुंवारो छोरा क्रिकेटेर पूरा टीम लिया। हा। 180 लोकूर लगावण करमेले अन 280 लोक गोळा वेगे। हा, झपट मार जुज लगावण खागे महाराज। आपण पूजा म्हणजे वश बाबो, देवी काई बकरा खायनी। अन देवी जर बकरा खायवाळ र तो छेळक्यान घर कोनी आय देवाळ र, पुरी छेळी खा जायवाळ र। फक्त ई आपणो गेणो बांधेर गरज छ। करताणी केर छ क मनक्या, कुंवारो मनक्यान 50 किलेर 18-18 पोता उपड जावच, वोन वटा ले जाणू। पण ये महाराजेन जमच काई, 50 किलो खत वटावच काई? हा? बुढी घोडी लाल लगाम चायनी, उपडो वतराज बोजा वटा। कारण एक भजन बोलेवाळो छु, अन भजन बंद करेवाळो छु। कारण आपणेन केर छ, उपडे नी वो वडा वटा रे बोजा, पंगत पाणी रा। बोल, बोल। उपडे नी वो। पंगत पाणीर रे पूजा। ए नानक्या सो पिला काटे नामदास राव। नानक्या सो पिला काटे नामदास राव। बलाव जको लोक खायेन सेत आव। अंधारे पंगत बेस धाप धापन खाव। खाव जको खाव, खाव जको खाव, लोटा उंधाव, गिलास भरले जा। पै पामणेरी वेरी मजा। बोल, बोल। नानक्या सो पिला काटे नामदास राव, बलाव जको लोक खायेन सेत आव, अंधारेम पंगत बेस धाप धापन खाव, खाव जको खाव, लोटा उंधाव, गिलास भरले जाव। लगावण काई हलके हातेती जावच काई? हा? वर नाम दसराव। दसराव। पै पामण काई झोकेती आवच काई? वातच मत काढ। मार साडू घर दसराव रोहिदास। म न खायवाळो। बगर पिसार भजन्या। औ। अन मार साडू केना को आकाडो गजाय ना लागत। मार आकड सासू चाया करन देन। साडभाऊ समाईम तेल नाकेन। अन हम चार लोक भजन बोले। रात गई न बात गई। परभाती मार मासा ससरो केरो, नायक, लगो, आटपो, करो कोळे तारा कला। काई भजन र कला पण रातेरो। मको तू कना सांभळो? हा, पाकती परो जना सांभळो नी कला, काई कुंभकर्णेर अवलाद रच काई मको तू? तोन काई 3 घंटा लागे काई पाकती फरेन? हा, पण भजन्यान कुकु लगावच का? कोळे तारा वेगो की गौरक्षणेन दान। हा? भजन्या म्हणजे मर्दा जतन करेवाळ। हा, टिको लगाय की छोडे। करण केर छ बाबू की दसरावेन देवी मांगेनी। तुकडोजी दास महाराज को, भाव तिथे देव ही संताची वाणी, आचरणा वाचूनी पाहिला का कोणी, शब्दाच्या बोलाने शांती नाही मनी, देव बाजारचा भाजीपाला नाही। देव जर बकराप राजी रेवाळ र, तो अतरा भलो कोनी रेवाळ र। मनक्या एकच, महाराज बीमार पडो, जाण्या कन लेगे, बारेर निकळो, डॉक्टर कन लेगे, प्लेट पेशी कम हेगी, अन महाराज कन लेगे, समण देखे तो जगदंबार निकळो। मनक्या एक, बीमारी तीन। केर वात सांभळून। मार मोटो भाई मर्या मार बकरा काटच। जगदंबा याडी हुड्यांग छ मारे, खोटो कोनी बोल। मार सपनेम कोनी आईज माऊली। हम तो एकच कुळेर छानी। वर कनती बकरा का मांग? येनूर जीभ लालची छ। हा, देवी बकरा मांगेन काई आवडी नकाम छ काई? हा, बेन बकरा देवेन दिने तो दिने। पछ कळजो, तली, बुका देवेन चढा देर। हा, वो खरिया सीजेनी करन देवे कन मेल। कमी चाटे लोक छ काई रे? खरिया सीजेज नी करन देवे कन। वो सिंग कामी आयनी करन मुंडी देवे कन। काई फोळ? हा। करन के उपडेनी ओवळावा। बोल, बोल। हा, पण पूजा वेगी की तांडे माईर तोंड चोपड्या माटी, मार साळे बळ्या सरीको वतेनच फरू करच। हा, असे लालची लोक भारी फर। खांडेम पुनारती छळी लाचर रच। तम छळीर नाम पुनारती पाडो, खांडेम चरच कोनी। हा, हा। बगली गावडी कनाई लार रेवाळ छेनी। शेर अंगज रियव। हा, वसो टांडेम दसरा आवरो की मार साळो घर रेवाळो छेनी। बकरा देवेर छ क वेचरेचो? मनक्या कच, देवेर छ। देवेर छ। तीन चार जागा हमारा थेचा थाची हेगी। कुकाई रा? बोटी वाडेम कम जादा हेगो, थेचा थाची हेगी। अन म जत चार जाग फेरो, वत अतरा कोनी बिगडो। पण मनक्यान वाटच बळ्यार पगेती नास वेई। हा, अब तू क येरो नामच बळ्या छ तो विय कसे को? हा। हा, हा, बळ्या काई न काई काळ्या करियच क कोनी? हा, पछ वेगो कसो? ए दसरावे मोठपणे दिने बोटी थाळी। ए वाडे वाळेन कमी वाडो उरा नाको ढळी। खायवाळ लोक हेटे देरे याडीर गाळी। मोठपणे मरगो वागडा वात कोनी कळी। पै पामणेरी वेरी कजा। मोठपण्यान दिने बोटीर थाळी, खायवाळेन कमी वाढो, उरा नाको डळी। हेटेती लोक देरे याडीर गाळी, मोठपण्या मरगो बळ्या वात कोनी कळी रे। बोटी मिठी वाळे छोड देस, जागलीन चलो जायस। करन केर छ बाबो, पूजान देव मांगेनी, पण वात वेगी कस। एक डोकरान चार छोरा र, अन डोकरान लोक देवीन वजावणू लागच, देवीन वजावणू लागच, अन तमार देवीन जगाडो, तमार देवीन जगाडो। डोकरा चार पिला लाय। 28,000ेर पिला, 7,000ेर मटेरियल, 35,000 रुपया चले गे, 400 रुपया खटीकेन दिनो, 35,400 चले गे। अन पिला लियाय, कानेम पाणी घाले, बद बद मातो भिजाय, ब्यालरेर पाणी, थंडेगार पाणी कानेम भरे। मनक्या तो मुंडी हलाव जू तो मुको जनावर छ, धड धड मुंडी हलाय, मुंडी हलाते बरोबर। हा, पटकन काटेवाळो वतराम डोकरार नजर घरेम गी, जत चोको पुर मेले ते, अन वत खाजाळी काळमीनी बेटी ती। आहा, डोकरान वाटो, आब जर पिला काटन माकडो घरे मेले, खाजाळी मिनी जर चाटी, येर लटा जर माकडे पडे, तो पुरे गणेश वारे फिट आय शिवाय रेनी, अन आदे लोकुन घुरो आय शिवाय रेनी। डोकरा केनाको खटीकेन, बाबू जरासा रुक बोले। वचे छोरान हाकारो, ए छोरा, डाला ला कला। कसेन देवी कन काम छ। अर्जंट डाला लायो, मिनी आकी मीच मेली ती, डोकरा झोकेती पग कोनी वाजे दिनो, डाला मेल दिनो, वत घटीर तळियारा उचेती मेल दिनो। काटो कला बकरा। वचेट छोरा बारकाईती देखो। ओ हो हो, आपणे देवीन मिनी चावच कला। बाप बुरो छ नी, चावच। चारी पिला काट नाके, आदे रांद नाके, आदे देवी कन मेल दिने, जसो पुलिस लाशेन जतन करच, वसो ये महाराजेन मर्दा जतन करेन बला लिदे। हा, येनुन वाटच हमेन घटे बलाव। अरे, घटे बलायवाळा म्हणजे बैरुप्या। तमेन काई भजन्या करन बलावच काई? हे, खानदानी भजन्या हुये तो घटे जावच कोनी। पण बैरुप्या हुये तो जाय शिवाय रे। हा, पच दसरा वेगो, सेवात वेगी, 6 महिनाम डोकरा मरगो। मरेर बाद रोहिदास, चारी भाई नाळी वेगे, झोपडपट्टीम चले गे, साठार पिसा वटा लिदे। लोक केना के तमार दैना वेरीच कला, डोकरा देवीन वजाळो तो, तम देवीन कोथळीम कुंड मेले छो, वोन खुलो छोडो, सनारे कन ले जा, वोन वजळा, अन पच पूजा करो। 32,000ेर चार पिला, 8,000ेर मटेरियल, 40 चले गे, 5,000ेर पावटा लाय, एक बॉक्स लियाय। हा, अन परभाती पूजा करेरो पारडी गामेम जान मुसलमानेन लियाय। पण वचेट छोरा मोटे भाईन को, भिया, सेवात वेगी कला पण डाला रेगो। से लोक कुकडी बुर्रे डालार माई, आपण नवो डाला लावा। मोटरसायकल र, मोटरसायकलेती नवो डाला मंगा लिदे। अब येर झोपडपट्टीम करन के उपडे नी ओवळ। करन चालू विषय ऊपर सावित्री लक्ष्मण राठोड ये मार भेने सामती 10 रुपया, धर्मीबाई लक्ष्मण राठोड ये मार भेने सामती 10 रुपया, राधाबाई राठोड ये मार भेने सामती 10 रुपया, प्रमोद राठोड ये भाऊ सामती 10 रुपया, विकास राठोड ये भाऊ सामती 10 रुपया, राहुल राठोड येनु सामती 10 रुपया, मनोहर मोतीराम जाधव येनु सामती 10 रुपया, सरस्वती जाधव ये मार भेने सामती 10 रुपया, खुशाल जाधव अन येर सामती 10 रुपया, काजल जाधव, मानिकडो, पोती अन पोतो जमाई येर सामती 10-10 रुपया आय। अन दारासिंग गुलाब चव्हाण ये हमार गुरुजी सामती, हमार भाणजे सामती, जिल करीन 101 रुपया। धन्यवाद। करन के उपडे नी ओवळ। झोपडपट्टीम रेवाळ अन देखे मिनी। खटीकेन बला लिदे, कानेम पाणी घाल दिने, बकरार मातो भिंजव नाके। अन वचेट छोरा केनाको, मिनी लाव, मिनी लाव। अब झोपडपट्टीर वाळे घरेम काई आटो खायन रिये क मिनी, काई तुरीर फुळी खायन रिये रोहिदास? दी रोजदार लगाय, चार भाई ये, छो मनक्या 11 वाजेती तांडो पकडे। हा, अब दुधावणे वाळे घर मिनी, दुधावणे वाळे घरेर बाईन जान लगा लगाय। बाई, 100 रुपया दाचा कला पण मिनी पकड दे। हुड रे बापू, काट खाया कला, म तो म कसेन पकडू। बाई, लोक डाबकाम लाई पकडते ते कला। पोता मेल द, पोतान हुब लकड़ी लगा द, वोन पातळो दोरा बांध द, दूधेर कचोळी लकड़ीर परती मेल द, तार मिनी तार पगे कन फरच, वो मिनीन कला पोता कनेसी जो, दूधेर लालचेती पोताम भरा जावच, दोरा खिचल, लकड़ी निकळ आवच, मिनी पोताम दब जावच, पोतार मुंडो पकड़न हमार हवाली कर द। बाई केना की अतरीक वातेर 100 रुपया, कचोळी भर दूध 100 रुपयाम वकरो। दूध लेगी, पोता मेल दिनी, हुब लकड़ी लगा दिनी, काचो दोरा बांध दिनी, मिनी म्याऊं म्याऊं करती गी, पोताम भरागी, लकड़ी खेच लीदी, पोता पकड़न झला दिनी। भिया पोता लादेस कला, 100 रुपयाम पोता हयनी। हा, येनूर 400 न पोतार 100 रुपया बाईर 500 चलेगे, 40,500 रुपया चलेगे। लाय, चोके कन मिनी बुरे, अन डाला ढाक दिने। नानक्या माटी क भाटा लाव, भाटा जमेनी, घटीर तळ्या ढाको तो कला बापू। कतु घटीर तळ्यातीन डालातीन मिनीती देवीन काई गरज छ? कतराक अंधश्रद्धाम बुडिया बाबा। हो। जन सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे कोणी नाही, फक्त मनक्यान कसो रेवू लागच। ई अतरा शिकेर छ बाबा, करान के उपड्यानी ओवडा। साडू घरेर दसरा। याडी जरसे गचप रोनी, आचे आचे भजन्या बोली जन कोनी बोले तम। आप म वेंडो बावळो बोलरो छु तो भिलकी बोले। मार आकड सासू घर पूजा। हा। चार साडभाऊ छा हम। आकड सासून छोडन दुसर चार, म्हणजे पाची पांडव छा हम। हा, हा। एक तर्फी पामण चक। मासा ससरेर अंगुठा करळ शेव। कुणी मेल नावडेनी, काळीर वावरेनी भडोळी फाटरी। ओ पूजाप, भेन भेनोई पूजाप छे। हम घटे। अन मार तीन आकड सासू खावचा, दसरा वाळ खावचा, हमा घरेर वांदरी खायनी। हा, इच्छा करन देन। हा, वो अंगणवाडी मदतनीस रेनी काई? ये येर नाम मदतनीस। हा, पचा, अन मार आकड सासू कर। चार बकरा काटे। रोहिदास, तीन बकरान कळजो निकळो, एक बकरान कळजोच छे। जन मार आकड सासू क, हमार कंकाळीम सत छ कला, बगर कळजेर बकरा बचरोच। वजी कुणसो देव चावच। मोटो सो कळजो, झोकेतीच काढन तुरीर कोटीम घाल दिनी। अब उर पुसद पालिशेर दाळ। हा, अब तुरीर पालिश दाळेम जाते बरोबर कळजो लगेच वास मारेन लगो। 3 घंटाम कळजो वास मार। पण मार आकड सासू ढेर नानकीस छ। हा, पुरीज मुंडेन आदोई लागरी जोर पण नकराळी छ। हा, हा, तुरीर दाळ हातळीम ले मेली अन मार मोटी आकड सासून कर। हा, आवो जर्सीन काई कळेनी। वन काई कळेनी। हा, उगच देख दुसरी वडी। धाटीच गिन चढवा पकडी। हैं? तम काई पूजा खायेन आये छो क मार फजिता करेन आये छो कला? जरा खांड तो मदत कराव, अशी कशी भेन छो कला तम? तमाती तो शेजारणी आची। चढवा पकडन घरेम लेगी। काईच कळेनी कला, रेंजेम छेई क तू? हैं? वो तुरीर कोटीर दाळेर माई कळजो नाक मेली तू परेर पर भुंजन खा लगला। अब कळजो करन के पर गावडी वावरेम पड जू पडी मार आकड सासू चुलेकन। 3 पावेर कळजो पर लांब कर नाकी। हा, एकलीच। अन वजी तमाकू खारी। हा, तमाकू खारी। तमाकू खादी अन टांडेवाळ बेसगे। रोडे बेसन वो खाल दे। लो लगावण, जाय दो आंगा। लगावण खाल दे अन टांडेवाळ घर चले। पछ से पामण खाल दे। तोंड वळकीर पामण वरांडाम रच। अन जे महामंडळेर पामण रच, वो माईर घरेम रच। आपण घरधणी बळदेम, आपण भेन भेनोई, आपण भावकी वरांडाम। पण अब हमार ससरोच लार दुकानदार। अब गणेशे घर जर पूजा हुई, तो छाया ओर बापेन बार कराई माईर घरे। का ओर बाप छेनी? हा, ओर बाप म्हणजे खरो बाप। हा, माळकरी हुयो तरी काई हेगो, दुसरो तो काका मी कारच नी गवली वाळो। ऊ एक शिंग फोडो फाडो छेनी गवली वाळो। हा, हमन चक्कच मालम छ मार ससर। हा, म्हणजे हमार सासू ससर घरे, वनूर सासू ससरा आंगणेम, कोतम, घरधणी बळदेम न चोर आणदेम। बकरा आपण, देवी आपण, काटरे आपण। म लिदो वनू। अभी कळजो खालदी, कळजो खालदी, अन व जीभ छूटी। पण मुंडो लालची लागो नी, भेडिया कडबा कशेन खाव छ रा? हा, अन बस केटेतीज हाकाल। अब हेट कळजो बेटो, ऊंचेती बोटी, हनु गळे ताणू बोटी भरागी। हा, मार मोटी आकड सासून वाट मारी नळटट छ काई को। असो एक लवारा सोबत लियाई ती। हा, वो लवारान क बेटा, वो बढिया नी वो बढिया। चिकणे चिकणे मनक्यान देखन देरे आवतान, साडू साळी सासू ससर खारे वणान, याडी बापे नारेदा छेई वोपर छेई ध्यान। भोकनी भाकनी आकड सासू खारी तणा तणा। कुपाय रे याडी तळजा। अन रटान बोटी खादी। काई वात काढीची, आते ताणू बोटी खालदीन छोरान सिग्नल दीन। संजय वरातो, बेटा, यात काम कर करन मार नळ टटी वेगी, इनो पुडी ला कला। हा। दनी कला 8 रुपया याडी, 8 रुपयार छ, 2 रुपयार चॉकलेट लेलूच। एक पुडीती काई हेनी, वणान नळ तट छ कला धांदे नाही। पाच पुडी ला कला तू। आठा पंचे 40 रुपयार पाच पुडी मंगाई। हा, एवढी आतरी आतरी बोटी, इनो पुडी घोळ अन ऊंचेती ठलाव। अब तमको नूण, युरिया अन निरमा, तीन जर पंपेम नाके रोहिदास तो गांजऱ्या मरच। अब हेटेती बोटीन ऊंचेती इनो पुडी के पोटीर काई भी, पोटी काई वणान मोट छ काई रे, पिकअप ये नाही, आवडीक पोटी, वोम रटान बोटी, ऊंचेती इनो पुडी ढाटी। 12 वाजता हुयो आबाळ। 12 वाजता आबाळ हुयो न इजळी कडक, कडल कडल, धडल धडल, दुडुम दुडुम। वाळ छूटी, सासू जागा छोडी। टाकी कने टमरेल वटाई। स्प्रे ढाटी। हा, जाव। कतरी जोर्यान धाटी हुई तो बोटी 28 घंटा जिरेनी। ओर नाम बोटीच। हा? 28 घंटा कशेन हेट आय ऊ? हा? 28 घंटा ऊ जागा छोडेनी। ई ढेर जावा। उच खदबद खदबद करनी रो। हा, हा ना। हवा छुटकीची सुई, सुई। येन वाट मार फड भिंजाव छ। हा, मार सासून वाट मार फड भिंजाव छ। वटाई डबोकी ढाट। हा, रातेर 2 वाजता मासा ससरेर फडेर परेर ताडपत्री लिकळी। हा, ऊ झोकेती उठो, वजाळेम डबो डिटो, भरलिदो डबो, डायरेक्ट खारी गाटो। हा, वरू बजेटेती ताडपत्री ढाको, अन वजी डबो भरलिदो, अन ठावार छेंडी मेल दिनो। अब डबो हेगो गायब। परभातीर टाई 4 वाजरे, अन पच हुयो धुंदाड, चक्री वादळ, बोरे सरीकी गार, झाड पड, पेड पड, पतरवड। हा, हानू रोहिदास गर्दी पेच हानू, गामे माई काई दिसारो कोनी, अतरा मार सासू संकट आमेलो। डबो लाबरो कोनी। भीते परेर हाप दीपाले परेर टोकणी वटाई। अन जतरा लोक वो भगोनी, थाळी, कडची, प्लेट धो धोन जे कढाईम पाणी नाके ते, येर आखीम चकाचुंदी आई, येन टाकाई कळेनी, अन येन कढाई कळेनी, न आचो पाणी कळेनी, न तीरतेरोई पाणी कोनी कळरो। वटाई टोकणीन कढाईम छोडीन गळामठ भरीन खारी सामू चली। अब खारी सामू चली गी, टिपर ठालो कीदी, वोर बाद काई कीदी, वोन मालम न वो तळजान मालम बाबो। करताणी आपणेन केर छ कि हसाबेती पूजा कर रे, फड भिंजाव ताणू मत पूजा करो। कारण केर छ, आजो नि दयाळू भजनेमा। देवा। सेवालाल, जय सेवालाल।